तीसरा नंबर एपिसोड में रावरे मन के जय मसीह की जोहार, praise the Lord, सलाम जनाथी। बहुत ही खुश हूँ मैं तोहनी के बीच में ई माध्यम से परमेश्वर के वचन के लेके आते हुए। का लगिन बोलने से हमर भाई बहन मन तोहनी यूट्यूब के जरिए और फेसबुक के जरिए तोहनी देखो था, ओकर लगिन बहुत बहुत धन्यवाद। परमेश्वर तोहनी के बहुत से आशीष करूक। इस समय विशेष करके मैं किसुमान बात के कहे चाहो ना कि तोहनी भल भल कमेंट भी करो था। बहुत धन्यवाद कमेंट कर लगिन। हाँ, सच में कमेंट करबा। मैं प्रथम दिन बोल रहा हूँ कि कमेंट नहीं कर लो हुई बोल के, लेकिन कमेंट करले से हुआ से एक प्रोत्साहन पाइक होला, तो भल कथा है के तो दया करके कमेंट भी करबा, भल कमेंट मन करा। परमेश्वर के महिमा हो, मैं मोटिवेट होम, माने मैं प्रोत्साहन पाम और भी भल लगी परमेश्वर की ओर से प्रभु के वचन के तोहनी के आगे लेके आइक लगिन। और विशेष करके सब्सक्राइब करबा। सब्सक्राइब करले से जैसने मैं एपिसोड मन बनाए बनाए के अपलोड करूँ, तोहनी लगातार पाते जाबा, तो बहुत भल कथा हुई। और साथ में शेयर करबा प्रियो मन, शेयर करले से बहुत आदमी सुने परबेन और बहुत ही फायदा हुई। तो मोर बटर से अनुरोध है, तोहनी जितना कोई evangelist Peter Kuldeep Facebook page में जबा या evangelist Peter Kuldeep YouTube में जबा, सर्च करबा तो पाई जबा। और जे सब सब्सक्राइब कर रहा, वो सब तो लगातार पाते जबा। तो विशेष करके स्किप मान नहीं करते हुए, वीडियो के नहीं काटते हुए पूरा का पूरा वचन मन सुनबा, तवे परमेश्वर निश्चय अनुग्रह दी और बहुत सारा बात हमने समझे भी परबोई। लेकिन मोर बटो से अनुरोध है, जितना कोई भाई बहन मन इस माध्यम से वीडियो के सुनोला या देखोला, भल कथा है के, लेकिन मैं अनुरोध करा थी, वीडियो देखे से भी सुने से भी परमेश्वर के वचन जोनटा बाइबल है निश्चय पढ़बा, तबे मैं बना थी वीडियो या आरो क्यों बना then या बहुत सारा भाई बहन मन बना then, तो हमने जान पाबो असल में संसार में का होथे और बाइबल में का लिखाला है। और हमने केवल मनुष्य के बात के खाली सुनते रहबोई और पवित्र शास्त्र बाइबल के यदि नहीं पढ़बोई, तो हमनी के लगिन बुझे और समझे बड़ा दिकदार हुई। प्रभु सहायता करो हमनी के बाइबल के पढ़े के लगिन, तबे हमनी बुझ पाबोई। मोर बाटे से अनुरोध है, तो हमनी लगातार अपन जीवन में पवित्र शास्त्र वचन के पढ़बा, कारण लिखाला है जे पढ़ेला वो भी धोइनो, जे सुनेला वो भी धोइनो, जे पालन करेला वो भी धन्य है के बोल के बताला है। तो हमने देख रही कि मनुष्य पाप कर रहे हैं और पाप में गिर रहे हैं, लेकिन पाप से मुक्ति देख लगिन हमर एक जना है प्रभु यीशु मसीह, जे हमर पाप के मुक्ति देवेला। उठा के भी हमने देख ली सेकेंड एपिसोड में। और आज थर्ड एपिसोड, पाप से मुक्ति पावल पछे एक व्यक्ति का करेला, तो उठा के हमने जान ली जे पाप से मुक्ति पावल पछे अर्थात प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करल पीछे एकटा व्यक्ति के का करे होला, विशेष करके वो व्यक्ति प्रभु यीशु मसीह के आज्ञा के पालन करे के लागी। तो आज्ञा के पालन करे के लागिन होले वो बपतिस्मा लेक होला। तो प्रभु यीशु मसीह के विश्वास करी, ग्रहण करी, ओकर पीछे ओके करने वाला काम है तीसरा नंबर में उठा है के प्रभु यीशु मसीह के आज्ञा के पालन करी। वो आज्ञा का है के उठा बाइबल में लिखाला है, जिसान की मत्ती रचित सुसमाचार में 28 अध्याय के 19-20 पद में लिखाला है, स्पष्ट बताला है कि तोहनी दुनिया के कोना कोना तक जवा, हर एक जाति के लोगों के सुसमाचार सुनावा, हैं, और जे कोई मोके विश्वास करी ओके पिता पुत्र और पवित्र आत्मा के नाम से बपतिस्मा देवा, और जोन जोन आज्ञा मोय तोहनी के दे हो वो सब माने के सिखावा। तो ई जोनटा डांगोर आज्ञा प्रभु यीशु मसीह के, वो डांगोर आज्ञाटा के हमनी बुझ पाइक लगे, उटा है के बपतिस्मा। तो मोर प्रियो मन, बपतिस्मा एकटा मसीही जीवन कर लगिन बहुत ही महत्वपूर्ण है, बहुत ही डांगोर कथा है के प्रभु यीशु मसीह के विश्वास करल पीछे, ग्रहण करल पीछे बपतिस्मा लेकटा अनिवार्य है और बपतिस्मा होई के लगे। क्यों यदि बोलो थे मैं यीशु के विश्वास कर ही, मसीह के मैं ग्रहण कर ली, लेकिन बपतिस्मा नहीं लेम, तो बाइबल में लिखा है कर्म बिना विश्वास मरा है। তো তই যদি যিশুকে বিশ্বাস কাইরিস, মই যদি যিশুকে বিশ্বাস কাইরি, তো বাপ্তিস্মা লেবই। মানে ওটা কর্ম মে ওটা ফলিয়াইকে লাগি। তো সে রকম से যদি কেউ নাই लेगोथेन, इकार अर्थ एहटा है कि उ असल में प्रभु के विश्वास या ग्रहण नाय कायरे। তো हमनी ई কথাটাকে जाने के लगे जे बाप्तिस्मा हमनी कर जीवन में होय के लगे। एखान नंबर 1 में हमनी इटा देखबो, बाप्तिस्मा कई प्रकार के रहे। मोर प्रियमान, ई কথাটাকে भी जाने के लगे। बाप्तिस्मा कई प्रकार के रहे, लेकिन वहाँ से सब प्रकार के बाप्तिस्मा के मैं तोहनी के आगे नाय आइन ही, लेकिन किसुमान जोनटा हमनी के जीवन के लगे लाभदायक है, वो बात के जाने के लगे। और बाप्तिस्मा के लेक लगे, के देख लगे, बाप्तिस्मा केखन लेक लगे, का रकम से लेक लगे, इस सारा बात के हमने देखबोई। तो মই इटा कहे खोजा थी, परमेश्वर ई बात के हमनी के जीवन में स्पष्ट बता है। अगर हमनी बाप्तिस्मा लेबो तो स्वर्ग जाबो, इटा नहीं सोचे के लगे, कारण ऑलरेडी मैं बताई देही हम फर्स्ट एपिसोड में कि बाप्तिस्मा के एखन भी स्वर्ग लेके नहीं जाएला। लेकिन बाप्तिस्मा का है कि एकटा डांगोर कमीशन है कि हमर प्रभु यीशु मसीह के जोनटा कि डांगोर एकटा आज्ञा है कि और उटा के हमनी पालन करे के लगे। तो बहुत आदमी ऐसा सोचे ना कि मैं बाप्तिस्मा लेले से माने कोनो चमत्कार हो जाई नौका, ऐसा भी सोचे ना। भूल है के बाप्तिस्मा लेले से कोनो चमत्कार नहीं हुई। बहुत आदमी ऐसा सोचे ना, मैं बाप्तिस्मा ले लो सेखान जीशु के जैसन पवित्र आत्मा आए के हेरी हो, माथा में जैसन आए रहे, से रकम उमन का सोचे ना हमनी खेर भी आई जाई। बहुत आदमी ऐसा भी सोचे ना, तो उटा भी सच में भूल है कि ऐसा नहीं आवेला। बहुत आदमी ऐसा सोचे ना, मैं बाप्तिस्मा ले ले काला हो तो बोगा हो जाम, ऐसा भी सोचे ना, लेकिन वास्तव में ऐसा बात भी नहीं है। बहुत आदमी ऐसा सोचे ना, बाप्तिस्मा लेले से मैं पवित्र हो जाम बोल के। तो पवित्र तो सेखान होए होइला जेखान हमनी सारा बुराई के छोड़ देला, मन पलटन करीला, प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करीला, ओहे समय में हमनी के सारा पाप के प्रभु क्षमा कर देला। तो पवित्र हमनी ओहे टाइम में होइला। तो बाप्तिस्मा लेले से हमनी काला से बोगा नहीं होबोई, हाँ, और पतला ही तो मस्तो नहीं होबोई, और हे रकम से माने कोनो दोसरा कोनो नहीं हुई। तो बाप्तिस्मा का लगिन लेक होइला, हमनी যদি कोनो ही नहीं होबोई तो? तो बाप्तिस्मा हमनी इकरे लगिन लेक लगे, कारण बाप्तिस्मा परमेश्वर के प्रभु यीशु मसीह के आज्ञा है के। और बाप्तिस्मा के लेक लगे? जे प्रभु यीशु मसीह के विश्वास कर लेन, ग्रहण कर लेन, ऊ है बाप्तिस्मा लेक लगे। कहाँ लिखाला है? हमने देख ली, रोमियो के 10 अध्याय के 9 पद में देख ली, यीशु मसीह के जे अपन मुख से स्वीकार करलक, हृदय से विश्वास करलक, ग्रहण करलक हैं, वो व्यक्ति बपतिस्मा लेला। कहाँ लिखाला है? प्रेरितों के काम अर्थात पासोनी कर्म 2 अध्याय के 41 और 42 पद में लिखाला है, जी हकल ओके विश्वास कर लेन, ग्रहण कर लेन, वो सब बपतिस्मा ले लेन। ठीक है, तो हमनी का करे के लगे? और प्रभु यीशु मसीह के आज्ञा के पालन करते हुए पानी में डूब के बपतिस्मा लेके लगे। याद रखबा, बपतिस्मा केवल एकटा है। इपिसिया 4 अध्याय के 5 पद में लिखाला है, बपतिस्मा एक है के। मैं पढ़ देता हूँ भाग तक जल्दी से। इपिसिया 4 अध्याय के 5 पद में ऐसा लिखाला है, प्रभु एक, बिस्सा एक, बपतिस्मा एक। प्रभु एक, बिस्सा एक, बपतिस्माও एक। तो बहु ई কথাটাকে याद रखबा सब जन। हाँ, एक बात हमने सब जानीला कि बपतिस्मा एकटा ही है के, लेकिन याद रखे के लगे और बुझे के लगे, ई एकटा बपतिस्माटा आखिर है के तो एकटा, लेकिन कौनटा है के? एखन बहुत सारा मानुष बपतिस्मा लेना, वो बाटी में पानी आने ना, लोटा में पानी आने ना, घोटी में पानी आने ना, छुआ मन के हो, किसुमान जगह में बड़ो बड़ो मानुष मन के हो, किसान करके छिटकाई देना, बहुत सारा मंडली में ऐसा करे ना। लेकिन याद रखे के लगे, तोनी सगे बहुत सारा अलग अलग मंडली के भाई बहन मन मुखे देखो था, सुनो था, तो तोहनी ऐसा भूल नहीं बुझबा कि हमर मंडली कर नहीं लगे, उखर लगे नहीं ऐसा बतिया थे। ई मोर मंडली और तोहर मंडली के बात यहाँ मैं नहीं बोला थो। मोर प्रिय मान, बुझे के चेष्टा करबा। तोहनी और मोई ईश्वर के वचन में का लिखाला है, का बताला है, उटा के देखे के लगे। ई मोर मंडली तोर मंडली बोल के गेले, ई जब कोनो बुझ भी नहीं पाबोई, सुने के भी मन नहीं करी, बुझे के भी मन नहीं करी, और कोनो हमनी के जीवन में फायदा भी नहीं हुई। तो फर्स्ट ऑफ ऑल हमनी के का करे के लगे? हमनी के जीवन में। परमेश्वर तोय का बोले खोजत, तोय का बतियाए खोजत, उ प्रभु से सुने के लगिन और प्रभु के वचन से जाने के लगिन चेष्टा करे के लगे। कोनो मंडली से जाने कर, कोनो मंडली से सुने के ध्यान नहीं करे के लगे। बहुत आदमी सोचबेन, मैं तो अमुक मंडली के रखो, ई मंडली के विरुद्ध में बोली होले मैं नहीं सुनम। अमुक आदमी बोली, मैं तो ई मंडली से आ हो, ई मंडली के कोनो भी बात उल्टा सीधा बोली होले मैं नहीं सुनम। ई हमनी कोनो मंडली के विषय में नहीं बोले का है, ठीक है? ई बात के भल से बुझबा हैं। हमनी सब प्रभु के मंडली के रहे, तो हमनी सब प्रभु के मंडली के रहे, तो हमनी सब जन के एकटा बाइबल देवल जा है और उ पवित्र शास्त्र बाइबल में जिसा है उसान मोके और तोहनी के करे का है। और बाइबल के विरुद्ध में यदि मोय और तोहनी करा थी, तो हमनी गुनाह करा थी, अपराध करा थी, पाप करा थी। तो उठान नहीं करे के लगे, उठा के हमनी बुझ पाए के लगे। एखन बात होला किटा बपतिस्मा एक है, एकटा बपतिस्मा है, तो एकटा बपतिस्मा है, तो हमनी के जीवन में कथाटा के बुझे के लगे, उटा बपतिस्मा कौनटा है के। बपतिस्मा एखन संसार में बहुत प्रकार के रहे। मैं बोलले से तोहनी के आश्चर्य भी लगी। बहुत सारा मनुष्य बाली में बपतिस्मा देना, उमन के बोले वो जगह में पानी नहीं के तो बाली में देना। बहुत सारा मनुष्य कपड़ा में जाके बपतिस्मा देना, पानी नहीं के ऊपरे में कपड़ा हिलाई देना, ओसन भी बपतिस्मा देना। बहुत सारा मनुष्य अपन इच्छा के अनुसार में बपतिस्मा देना, जिसन कर ले उसन कर देना और बोले ना इटा बपतिस्मा है के, माने अलग अलग रीति से करे ना। लेकिन वो ईटा काहे खोजातो, बाइबल जिसान बोलते हमनी के जीवन में उसान करे का है। जौन जगह में पानी नहीं है तो बपतिस्मा लेके दरकार नहीं है, प्रभु जानेला, प्रभु omniscient God है के, परमेश्वर सर्व ज्ञानी परमेश्वर है कि सब जानेला। तो जौनटा हमनी के करेक दे है उटा हमनी करेक लगे। तो बपतिस्मा का है के, तो हमनी जाने के लगे बपतिस्मा परमेश्वर के आज्ञा है के उटा के लेना, जे यीशु मसीह के विश्वास कर रहे, ग्रहण कर रहे, उ है बपतिस्मा ले। और बपतिस्मा एकटा है के, और बपतिस्माटा पानी में डूब के लेक लगे। नंबर 1, बपतिस्मा पानी में डूब के लेक लगे, कारण बपतिस्मा के अर्थ ही है के डूबा। कहाँ डूबा? पानी में डूबा। तो बपतिस्मा के अर्थ ही है के डूबा। और पानी में यदि नहीं डूबे होई तो बपतिस्मा के लेवल कोनो बोटा बपतिस्मा ही नहीं होई। दूसरा नंबर में ये कथाटा जाने के लगे, बपतिस्मा के अर्थ है के पानी में डूबा, तो हमने पानी में डूब के बपतिस्मा लेक लगे। द्वितीय नंबर कथा, बपतिस्मा के लेक लगे, जे प्रभु यीशु मसीह के विश्वास कर है, जे ग्रहण कर है, उ है बपतिस्मा लेक लगे। कोनो एरा गेरा के केकरो भी धर के आइन के बपतिस्मा दे देबो, उटा बपतिस्मा नहीं है के। और मोय बा तोहनी केउ भी प्रभु यीशु मसीह के विश्वास नहीं करही, ग्रहणे नहीं करही, और आली और बपतिस्मा ले लेली। का लगिन बपतिस्मा लेली? नहीं रे मोय शादी करे का है नो, तो बपतिस्मा लेक लगिन, ओकर लगिन मोके बपतिस्मा दे देलन, ओ कर लगिन, हाँ ओकरे लगिन ले लो। बपतिस्मा का है के नहीं जानो नो है मोय का है के, इतनाटा जानो कि क्रिश्चियन मान के बपतिस्मा लेना होले क्रिश्चियन हो जाए ना, स्वर्ग जाए ना, मोय भी ले लो। एहरकम बहुत आदमी सोचे ना, भूल है के उटा। कोनो शादी विवाह करे के लगिन बपतिस्मा लेकटा इटा नहीं होइला, ठीक है। बपतिस्मा प्रभु यीशु मसीह के आज्ञा है के, वो आज्ञाटा के हमनी पालन करे के लगे, ठीक है। प्रभु के जखन ग्रहण करीला तो ओकर संतान हो जाएला, वो हमर पिता हो जाएला, हमर बाप हो जाएला। तो एक बाप बेटा के रिश्ता, एक बाप बेटी के रिश्ता हो जाएला। तो बाप के आज्ञा पालन करे के लगे नो संतान मान, ओकर लगिन प्रभु यीशु मसीह के आज्ञा के पालन करते हुए बपतिस्मा लेना। द्वितीय नंबर कथा, हमनी के माझे केउ भी यदि जितना बार भी बपतिस्मा लेहेन और बपतिस्मा के विषय में कोनो नए बुझेन, नए समझेन, तबे तो मैं इटा कहे खोजत हो, ओटा बपतिस्मा नहीं लगे। सागे कोनो पास्टर ईसान भी आहे कि धैर्य के दे भी देना, मोय जहाँ हो जुनाई में यहाँ ईसान मानुस माना है, निशान माने पास्टर माना है, मोके दुख लगेला बोले के लगिन। का बोलले से यहाँ किसुमान मानुस आहेन जिंदगी भर एको दिन गिरजा नहीं जाहेन, एको दिन गिरजा नहीं जाहेन, प्रभु यीशु मसीह के बारे में नायो सुइन हेन, लेकिन उमा नावे ना का करे ना धैर्य के बपतिस्मा दे देना। একটা ईसान परियाल आलेन ले के बपतिस्मा लेलेन और प्रथम बार हमर गिरजा में आई जाहेन। तार पाछे कहाँ से आला का बात ईसा सब बात जखन पूछली सेखन बोलत हेन काल शनिवार रहे, हमर पास्टर मा नाय रहेन, हमनी के बपतिस्मा देलेन और आज हमनी तोहनी के यहाँ गिरजा आए। तो कितना दुख के बात है कि वो पास्टर मान के उद्देश्य का है कि बपतिस्मा दे। से रकम बहुत सारा मानुष ऐसा करात हेन। तो इटा भूल कथा है कि हमनी के केहू भी जाए के हे रकम नाई करे के लगे, उटा बपतिस्मा नाई लगे, ना लेने वाला के वो माने बपतिस्मा के बारे में जानकारी है, ना देने वाला के जानकारी है। तो बपतिस्मा देथन का लगिन? हाँ, मोय पास्टर है कि कम से कम मोर नाम हो, मोय जाए के मोय बोलम हमर मंडली में मोय इतना जन के बपतिस्मा दे के आ। याद रखबा, बपतिस्मा के विषय में पौलुस क्लियर बोलत है, मोके बपतिस्मा देख लगिन मोके प्रभु नाय हका है, प्रभु केर मृत्यु केर सुसमाचार के सुनाइक लगिन मोके हका है। का लगिन बोले बपतिस्मा के क्यों स्वर्ग लेके नहीं जाई, लेकिन बपतिस्मा प्रभु यीशु मसीह के बहुत डांगर एक आज्ञा है के उटा के हमने पालन करे के लगे। तो प्रथम नंबर बपतिस्मा का है के प्रभु यीशु मसीह के आज्ञा है के उटा के हमने माने के लगे, उके माने के लगे हमने बुझे के लगे, समझे के लगे, तार पीछे बपतिस्मा ले के लगे। और तोहनी यदि जितना बार भी बपतिस्मा ले हा, बपतिस्मा का है के का लगिन लेना का और का उटा लेले से का हुई उटा नाये बुझा नाये सुइना, तो मोय सच में बोलो तो तोहनी के उटा बपतिस्मा नाई हो है और बपतिस्मा नाई लगे। समझ के बुझ के जान के बपतिस्मा लेवलटा है उटा के बपतिस्मा कहना। ओके, तो हमने जल्दी से देखबो। विशेष करके यहाँ लिखा है बपतिस्मा कई प्रकार के रहे। तो प्रथम कुरिन्थिया 2 अध्याय ओकर 1 से लेके 4 तक यहाँ ईसान लिखा है। प्रथम कुरिन्थिया 2 अध्याय 1 से लेके 4 तक मैं आसामिस में पढ़ देम। प्रथम कुरिन्थिया 2 अध्याय 1 से लेके 4। হে ভাইবিলাক, তোমালোকে নজনাকৈ থকা মোৰ ইচ্ছা নাই যে আমাৰ পূৰ্বপুৰুষসকলে মেঘৰ তলত আছিল আৰু সকলোৱেই সাগৰৰ মাজেদি আহিছিল আৰু সকলোৱেই মেঘ আৰু সাগৰত মোচিলৈ বাপ্তাইজিত হৈছিল আৰু সকলোৱেই এক আত্মিক আহাৰ ভোজন কৰিছিল আৰু সকলোৱে একেই আত্মিক জল পান কৰিছিল, কিয়নো তেওঁবিলাকৰ পাছে পাছে চলা আত্মিক শিলৰ পৰা তেওঁ বিলাক পান কৰিছিল, সেই শিলেই খ্ৰীষ্ট। ई कथाटा के स्पष्ट बताते। तो हिया भी पुराना नियम में भी बपतिस्मा रहे। देखो था, पुराना नियम में बपतिस्मा रहे। केकर बपतिस्मा? मूसी केर बपतिस्मा। और जितना इसराइली मूसी केर संगे रहेन, वो सब जन केर बपतिस्मा हलक। उटा একটা बपतिस्मा। दूसरा बपतिस्मा हमने देखे पाइला जुहन्ना माने जुहन केर बपतिस्मा। जुहन्ना बपतिस्मा दाता केर जोनटा निकी जुहन केर बपतिस्मा, उटा मरकुस 1 अध्याय के 4 से 8 पद तक हमने देखे पाइला। वो जुहन का केर बपतिस्मा देत रहे? पाप से क्षमा पाइक लगिन मन फिराई केर बपतिस्मा जुहन देत रहे। ठीक है। तीसरा नंबर हमने बपतिस्मा देख पाइला प्रभु मती रची सुसमाचार 3 अध्याय के 13 पद में। वहाँ प्रभु यीशु मसीह जौन टा बपतिस्मा के बारे में बात कराथे, अर्थात जौन क्लेश और दुख के माने ओकर जौन टा बपतिस्मा, अर्थात ओकर कष्ट संकट, वो मृत्यु के बात, अर्थात वो क्रूस के बात कराथे, उटा ओकर लगिन एक प्रकार के बपतिस्मा रहे। और विशेष करके यहाँ यहाँ और एक बपतिस्मा बोलाथे, वो बपतिस्मा होथे पवित्र आत्मा के बपतिस्मा। এখন पवित्र आत्मा के बपतिस्मा के हमनी অলপ जल्दी देखबो, उटा के पढ़े के लगी। मती 3 अध्याय के 11 से लेके। मती रची सुसमाचार 3 अध्याय के 11 से लेके मैं पढ़ देती। मती रची सुसमाचार अध्याय 3 ओके 11 पद से ईसान लिखाला है, মন পালটন নিমিত্তে মই হলে তোমালোকক পানীত বাপ্তাইজিত কৰিছোঁ, কিন্তু মোৰ পিছত অহাজনা মোতকৈ শক্তিমান, মই তেওঁৰ পাদুকা ববলৈকো যোগ্য নহওঁ, তেওঁৱেই তোমালোকক পবিত্ৰ আত্মা আৰু জুইত বাপ্তাইজিত কৰিব। यहाँ दुईटा बपतिस्मा यहाँ देवाला है। आरो ওটা का बपतिस्मा देवाला है? पवित्र आत्मा केर बपतिस्मा আর आग केर बपतिस्मा, आगुन केर बपतिस्मा। তো हमनी এখন দেখবই পবিত্র আত্মা কের বপতিস্মা। তো পবিত্র আত্মা কের বপতিস্মা কের অর্থ তহনি যদি যাবা পাসনি কর্ম 10 अध्याय केर 30 से लेके 48 पद तक जखन पढ़बा, तो कथाटा गम पाबा कॉर्नेलियस का रकम से हुआ आयोजन करे रहे प्रोग्राम मन और हुआ पितोर आई के प्रचार करा थे और प्रचार करे के समय। विशेष करके यहूदी जाति और अन्य जाति के बीच में का रकम से पवित्र आत्मा अलग। तो परमेश्वर यीशु मसीह के बलल के अनुसार पवित्र आत्मा से जखन उ सब पालेन, तो उटा के भी पवित्र आत्मा के बपतिस्मा बोलल जा है। मैं आशा करत ही तोहनी बुझ पावत है। अर्थात आज भी जे व्यक्ति प्रभु यीशु क्रिस्ट के विश्वास करके ग्रहण करेला, ओके पवित्र आत्मा देवल जाएला और उटा भी एक प्रकार के का है के पवित्र आत्मा के बपतिस्मा है के और वह यहाँ बतल जा है, उटा भी पवित्र आत्मा के बपतिस्मा है के। इटा है कि पवित्र आत्मा के बपतिस्मा। जे भी प्रभु यीशु मसीह के विश्वास करेला, ग्रहण करेला, ओके पवित्र आत्मा देवल जाएला। और जोहन का बोलो थे, यीशु मसीह अभी तो दुई प्रकार के बपतिस्मा दी, पवित्र आत्मा से बपतिस्मा दी और आग के बपतिस्मा, आगुन के बपतिस्मा दी। तो जे पवित्र आत्मा से बपतिस्मा पाहेन, वो परमेश्वर के संतान हो है, पाप के क्षमा पालक, स्वर्गराज में गला, ईश्वर के संतान हो गला। बुझ पाओ था? और हरेक व्यक्ति पवित्र आत्मा के बपतिस्मा पाइक लगे। और पवित्र आत्मा के बपतिस्मा केखन होला? जखन यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण करेला, एट that moment वो का हो जाएला? पवित्र आत्मा से बपतिस्मा होएला। लेकिन एखन पानी के बपतिस्मा बाकी रहेला। वो पानी के बपतिस्मा के पीछे हमनी जल्दी से जल्दी आबोई, लेकिन ओकर आगे मैं आर एकटा बपतिस्मा काहे हो जाती, जोनटा पासोनी कर्मों में हमनी जोनटा पढ़ली, मत्ती में जोनटा, हाँ, मत्ती में जोनटा पढ़ली, 3 अध्याय के 11 से 12 पद में, वहाँ आगुन के बपतिस्मा बोलल जाए। आज बहुत सारा मनुष्य ई कथा में कंफ्यूजन अहन और बहुत सारा मनुष्य में पिछले दिनों में एकटा वीडियो देख लो, जे पास्टर एकटा हमर आसाम के रहे के, उ बपतिस्मा देते, देबार के दिन रहे और वो आदमी मन के बपतिस्मा देते और बपतिस्मा देख समय वो प्रार्थना करा थे और प्रार्थना में कहा थे का बोल के, "हे प्रभु, फायर बपतिस्मा दे दे, फायर बपतिस्मा दे दे, फायर बपतिस्मा दे दे, आगुन केर बपतिस्मा दे, आगुन केर बपतिस्मा दे," ऐसा बोल के बोला थे। मोर प्रिय मन, आगुन केर बपतिस्मा देले से का हुई? आगुन केर बपतिस्मा है के का हैं? आगुन केर बपतिस्मा केर अर्थ है के नरक कुंड। आज बहुत सारा विश्वासी के ई कथा के नाई जाने ना, बहुत सारा पास्टर मानी के नाई जाने ना। वो fire baptism, fire baptism, fire baptism बोल। ई फायर बपतिस्म माने ई नरक केर बपतिस्मा। ई उकर नीचे में यहाँ लिखाला है, 3 अध्याय के 11-12 पद में यहाँ स्पष्ट लिखाला है। यहाँ का बोलो थे? 12 पद में का बोला थे? आसामिस में মই পঢ়ত হওঁ। তেওঁ নিজৰ খলা ভালকৈ পৰিষ্কাৰ কৰি নিজৰ ধান মেৰত চপাই থব, কিন্তু ফুলা নুনুমোৱা জুইত পৰিব, কিন্তু ঘোলা নুনুমোৱা জুইত পৰিব बोल के लिखा है। मतलब वहाँ नीचे में स्पष्ट देवाला है। अर्थात माने যেনটা নাকি মই 10 পদটাকে পঢ়ি দেথো, তহনি বুঝ, 11 পদটাকে পঢ়ি দেথো, বুজ পাবা। মন পালটনৰ নিমিত্তে মই হ'লে তোমালোকক পানীত বাপ্তাইজিত কৰিছোঁ, কিন্তু মোৰ পাছত অহা জনা মোতকৈ শক্তিমান, মই তেওঁৰ পাদুকা ববলৈকো যোগ্য নহয়। তেওঁৱেই তোমালোকক পবিত্ৰ আত্মা আৰু জুইত বাপ্তাইজিত কৰিব। দুইটাত বাপ্তিস্মা দিব, পবিত্ৰ আত্মা আৰু জুই। যিসকল পবিত্ৰ আত্মাত বাপ্তাইজিত হ'ব, তেওঁ জুইত বাপ্তিস্মা নল'ব। তেওঁ হাতত তেওঁৰ কোলা লৈ আছে, কোলাল দেই, কোলা লৈ আছে। তেওঁ নিজৰ খলা ভালকৈ পৰিষ্কাৰ কৰি নিজৰ ধান মেৰত চপাই থ'ব, কিন্তু ঘোলা নুনুমোৱা জুইত পৰিব। মানে যে अविश्वासी हेकेन, उ सबकेर लागिन एक बपतिस्मा है। जे हुब वार्ता की तिरस्कार करत हैं, जे गॉस्पेल के नकारत हैं, उमान कर लगिन एकटा बपतिस्मा है और उ बपतिस्मा है के अनंत काल कर नरक, अनंत काल कर नरक कर कुंड। तो केखन भी हमने ईसान नाई कहे के लगे, आग केर बपतिस्मा, आग केर बपतिस्मा, फायर बपतिज्म, फायर बपतिज्म, ईसान केखन भी नाई कहे के लगे। उटा विश्वासी कर लगे नाई लगे। तो याद रखे के लगे, हमने मूसी केर बपतिस्मा देख ली, हमने विशेष करके जोहन केर बपतिस्मा देख ली और तीसरा नंबर हमने यीशु मसीह केर भी बपतिस्मा देख ली। इवन प्रभु यीशु मसीह भी निजे पानी में डूब के बपतिस्मा लेलक। और द्वितीय नंबर हमने जोनटा कि आगुन केर बपतिस्मा देख ली और पवित्र आत्मा केर भी बपतिस्मा देख ली। एखान মই इटा कहे खोजाथी, ई बपतिस्मा प्रभु यीशु मसीह के डांगोर आज्ञा है के और हमनी जे लुकाई के बा छुपाई के बा एकला में यीशु के ग्रहण कर ली, उटा मोय जानो ना और प्रभु जानेला, लेकिन दुनिया के मनुष्य नहीं जाने ना नो। तो जौन दिन तोहनी बपतिस्मा लेबा पानी में डूब के, ई कथाटा के प्रोक्लेम कराथी, माने घोषणा कराथी जे देखा दुनिया वाला, मोय यीशु मसीह के पीछे चला थो। तो बपतिस्मा घोषणा करेला कि ई व्यक्ति यीशु मसीह के अनुयायी है के। तो बपतिस्मा पानी में डूब के लेक लगे, और बपतिस्मा प्रभु यीशु मसीह के आज्ञा है के, और बपतिस्मा प्रोक्लेम कराथे, घोषणा कराथे। उटा रोमियो 6 अध्याय के 1 से लेके 14 पद तक जखन पढ़बा सेखन गम पाबा हमनी जे प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण कर ली, और हमनी का कर ली, प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण कर ली, तो हमर जोनटा शरीर उटा मोय पितोर है को, मोर शरीर के मोर मोराल शरीर टाके मोय पानी में जखन हमनी डुबो थी तो मोराल शरीर टाके हमनी तोइब दे थी। और जिसान हमर प्रभु यीशु मसीह मृत्यु में से तीसरा दिन जिंदा हो गला, से रकम हमनी जखन पानी से उठो थी तो प्रभु में हमर शरीरटा हमर दृष्टि में और मानुष के दृष्टि में देखे में एके ही है, आगे जिसान है एखनो इसने है, लेकिन प्रभु में और प्रभु के दृष्टि में एकटा नतून शरीर। प्रेज the Lord, परमेश्वर के महिमा हो। तो प्रभु परमेश्वर का रकम से हमनी के एक एकटा बात के बता है, अर्थात पुराना प्रभु यीशु मसीह के विश्वास करके ग्रहण कर ली सेकन हमर जोनटा शरीर मर गेलाक न, वो शरीर के हमनी तोपेक लगे न, तो पूरा रीति से पानी में हमनी डूबो थी, इकर मतलब पूरा हमनी तोपो थी। तो मोरा शरीर के तो केव माटी लेके झीट नहीं रखबेन न, कुठिया झिटाल रखम, ओके पूरा गाइड देना तोपे ना, से रकम हमनी के शरीर के तोपली, और जिसन पानी से उठीला तो एकटा नतून शरीर उठा। बाइबल बताते रोमियो 6 अध्याय के 1 से 14 तक तो नहीं पढ़े परोला मोर प्रियो मन। और दूसरा कथा इटा है के विशेष करके जे सब वास्तव में नाई समझ के नाई बुझ के कोनो भी नाई जान के बपतिस्मा लेहन, उटा बपतिस्मा नाई लगे। प्रभु यीशु मसीह के विश्वास करल पीछे ग्रहण करल पीछे हमनी कर बपतिस्मा होइक लगे। तो पासोनी कर्मो 19 अध्याय के 3 से लेके 5 तक पढ़े परबा। जोहन केर बपतिस्मा लेवाल आदमी सब हुआ रहेन, जोहन जखन बपतिस्मा देत रहे मन पलटन केर, वो व्यक्ति सब आलेन और प्रभु यीशु मसीह के नाम से आरो बपतिस्मा लेवेन। तो केव भी कोनो भी रकम केर बपतिस्मा ले के रहले से मोय बपतिस्मा ले हो बोलले से नाई होइला। बपतिस्मा एकटाई है के और उटा है के पानी में डूब के बपतिस्मा लेक लगे। द्वितीय नंबर कथा बपतिस्मा समझ के बुझ के जान के लेक लगे, तबे हे उटा बपतिस्मा होई। तो मैं ई कथाटा काहे खजात हूँ कि परमेश्वर इतना दयालु है के, अनुग्रहकारी है के, प्रेमी प्रभु है के, ओकर लगिन बपतिस्मा जेके तेके धैर्य के देख नवारे। बपतिस्मा के लेक परेला जे प्रभु यीशु मसीह के विश्वास कर है, ग्रहण कर है, ओकर संतान हो जाए, वो संतान है अपन बाप के आज्ञा के पालन करेला। बुझ पाओ था? तो प्रभु हमनी के सहायता करो, मदद करो, और आने वाला दिनों में ये बपतिस्मा के विषय में जिसन हमनी सुन ली, हमनी यदि हमनी के जीवन में यदि ऐसा भूल हो है तो हमनी के करेक्शन करे एकटा जरूरी है। परमेश्वर हमनी के सहायता करो, परमेश्वर के नाम के महिमा हो। मोई छोटे प्रार्थना करूँ तो हमनी सब जन कर लगिन जे सब मोर विशेष करके ई माध्यम से प्रभु के वचन सुनोला और प्रभु के वचन के ई माध्यम से इस प्लेटफॉर्म के जरिए देखोला, उस सब भाई बहन के नाम तो मैं नहीं जानीला, लेकिन बहुत बहुत धन्यवाद। प्रभु तोहनी के आशीर्वाद करो। आने वाला दिनों में तोहनी ज़्यादा के ज़्यादा समय प्रभु के वचन पढ़ा और प्रभु के वचन के सुना। मैं प्रार्थना करूँ। हे प्रेम दयालु परमेश्वर प्रभु यीशु मसीह, तो के धन्यवाद देती पिता, तो जे इतना महान है किस। हाँ प्रभु, स्वर्ग तोर सिंहासन और पृथ्वी तोर पाँव रखे के पीड़ा है के, फिर भी तो हम रकम मनुष्य के प्रभु इतना दया कर ले कि तोर चरण में हमने आयक परो थी, हे अब्बा पिता कह के हकायक परो थी। सच में प्रभु, तो के यदि हमने नाई पाई रहती, नाई जान रहती, हमर जीवन का होता। आज तोर चरण में आए के हमने धन्य हो जाही। मैं प्रार्थना करा थी हरी को माता और पिता कर लगिन, वो भाई और बहन कर लगिन, वो छोटे बड़े सब जन कर लगिन, विशेष करके हमर आसाम में रहने वाले हमर आदिवासी भाई बहन कर लगिन प्रभु। तो उमन के दया कर प्रभु, तोर वचन के पढ़े के लगी उमन के हृदय के खोल दे, आँख के खोल दे प्रभु। और जे सब ई माध्यम से, हाँ प्रभु, तोर वचन के सुनाथेन और देखाथेन, उस सब भाई बहन के भी तो सहायता कर और संभाल। मैं नाय जानोला, सागे क्यों बीमार में आए, ओके चंगा कर प्रभु। कोई दुख में आए तो ओके तसल्ली दे प्रभु। के जरूरतमंद में आए तो ओके पूरा कर प्रभु। हे परमेश्वर, आत्मिक जीवन में भी तो बलवंत कर और इस संसार में हेराए नहीं जाओ प्रभु। तो सहायता कर, तो संभाल, तो पवित्र बलवान हाथों में रखा थी। धन्यवाद के साथ प्रार्थना विनती हमर पिता प्रभु यीशु मसीह के नाम से मांगा थी। आमीन, आमीन। बहुत बहुत धन्यवाद एक बार फिर से। प्रभु की इच्छा हुई तो आने वाला दिनों में इकर पीछे जे बाप्तिस्मा लेला, बाप्तिस्मा के पीछे एकटा विश्वासी के कर्तव्य का है के उठा के हमने देखबोई आने वाला दिनों में, आने वाला नेक्स्ट एपिसोड में। तब तक के लगिन सब जन के जोहार, जय मसीह, जय यीशु, प्रेज the Lord.